जम्मू दे इतिहास गी, जम्मू दे ट्रेडिशन गी जिंदा रक्खने आस्तै केईं सारे प्रयास जेह्ड़े न कीते जा करदे न, और कि'यां जम्मू कश्मीर दी जेह्ड़ी लेडीज़ न, जेह्ड़ी महिलाएं न, उ'नें गी कि'यां सपोर्ट करी सकने आं, ओह्दे उप्पर बी अलग-अलग जेह्ड़ी साढ़ी संस्था न, ओह् प्रयास करा करदियां न। इंटैक इक संस्था ऐ जेह्ड़ी कि लगातार एह्दे पर कम्म करा करदी ऐ, जेकेआरएलएम करा करदी ऐ, और जेह्ड़ी जम्मू कश्मीर दी ग्रां दे इलाके दी रैह्ने आह्लियां, जिंदे कोल केईं सारी खूबियां न, बट ओह् खूबियां सामने निं आई सकदियां, उं'दी जेह्ड़े प्रयास होंदे न, ओह् कदें सामने निं आई सकदे न, बट एह् प्लेटफार्म जेह्ड़े न, अज्ज दी डेट च उ'नें गी सपोर्ट करा करदे न। अस इ'यै जे इक जित्थै जम्मू च इक तवी फैस्टिवल चला करदा ऐ, उत्थै गै इक स्टाल लाई के कुछ लेडीज जेह्ड़ियां न, ओह् बैठी दियां न, और इत्थै जम्मू दी जेह्ड़ी खास चीजां न, जेह्ड़ी जम्मू दी काफी ज्यादा फेमस होंदियां, चाहे ओह् पूजा दे आइटम होन जां फिर बक्खरी-बक्खरी चीजां जेह्ड़ी कि जम्मू दियां इक स्हेई एसेंस जेह्ड़ियां न, ओह् दसदियां न। ते इ'यै प्रयास जेह्ड़ा इं'दा ऐ, और इं'दे कन्नै बी गल्लबात करने दी कोशश करगे कि केह्-केह् चीजां एह् बनांदियां। जी, केह् नांऽ तुं'दा? मेरा नाम रेणु देवी ऐ। रेणु जी, केह् कुछ, किन्नी जनानियां थुआढ़े कन्नै जुड़ी दियां और केह् कुछ एह् इनिशिएटिव ऐ, किन्ने लोक जुड़े? साढ़े कन्नै, मतलब, एल्लै 17 लोक जुड़े दे न। इ'यां 20-25 जनानियां जेह्ड़ियां साढ़े कन्नै कम्म करा दियां न ओपन। ते एह् जेह्ड़ा पनीर बी अस घर बनाने आं, खोआ घर बनाने आं, देसी गुड़ आई गेआ, मतलब, देसी गुड़ बी एह् साढ़ा घर दा ऐ, घर गन्ने लाइयै ते फिर अस इ'नेंगी कड्ढने आं। कोई मिक्सिंग निं ऐ, कोई मशीन निं, कोई कुछ निं ऐ। कोई कुछ निं ऐ, एह् सिर्फ इ'यां ही ऐ। ते होर केह्-केह् अस दिखदे आं, जेह्ड़ी परानी-परानी चीजां जेह्ड़े पैह्लें लभदियां हां ते होर मैंह्गी बी काफी ज्यादा होंदियां, अज्ज तुस घर बना दे ओ? हां जी, एह् साढ़ियां सारियां भैनां ना कट्ठे होइयै ते बना दियां न घर बेहियै। अच्छा, केह्-केह् चीजां बनांदे तुस? अस बनाने पूजा थाली बनाने, दूआ नंबर एह् कांडू आई गे पूजा दे, अगरबत्ती हैंडमेड, एह् बी अस अपने हत्थें जेह्ड़े वेस्ट फुल्ल होंदे ओह् बनाने आं। बैंगल्स, एह् साढ़े बैंगल्स आई गे, सुहाग दा समान। हां जी। एह् कुत्थै यूज होंदी? एह् यूज बिच होई सकदी ऐ, मतलब, इ'यां बी सुहागन जनानियां जेह्ड़ियां ज्यादा गै करदियां न कि जि'यां शादी कलीरें गी बी कम्म दिंदियां न कौड़ियां, हर इक कम्म आंदियां न। जी, ते एह् बी चीज, एह् केह् चीज ऐ? एह् ड्राई फ्रूट ऐ। Dry fruit. हां जी। तां दिखदे केईं सारी, पैह्ले जेह्ड़ी जिन्नियां बी जनानियां हियां, ओह् घर ही बैठियै अपना घर दे कम्म करदियां हियां, बट अज्ज किन्ना उ'नेंगी सपोर्ट लब्भा दा? हां जी, हां जी। अजकल ना घर बैठे दे फ्री हैन गै निं हैन कि कम्म लग्गी दियां न ओह् अपने अपने। फ्री नेईं हैन कि उ'नेंगी कम्म लाए दा ऐ ते अपनी अपनी हैल्प ऐ ना। डाक्टर कोला साढ़े कोल उं'दी तरफा दा असेंगी हैल्प होआ दी ऐ ते अस बी खुशी खुशी इन्ने कम्म करा ने कि चार पैसे असेंगी मिली जान। पैह्ले होंदा हा कि मतलब घर ही बैठे रैह्ना पूरा दिन जां कुछ उस तरह दी कम्म नहीं कर सकदे, बट ओह् ऐ ही, कला ऐ ही अंदर। ते अज्ज कि'यां एह् जेह्ड़ा ग्रुप ऐ, थुआढ़ी मदद करा दा और तुसें बी सोचेआ कि नेईं, अस बी थोह्ड़ा कमागे और घर आह्लें बी सपोर्ट करगे? मतलब कि एह् अस बी बनाई सकने, घर आह्लें बी सपोर्ट होई जंदी। ते इनडायरैक्ट असेंगी जेह्ड़ी हैल्प देआ दे न, एह् कला जेह्ड़ी साढ़े अंदर ऐ ही, कि असेंगी जानकारी नेईं ऐ ही, अज्ज असेंगी इं'दे कोला जानकारी मिला दी ऐ। अच्छी, एह् चार आई, एह् ग्रीन चिली। अच्छा, ते किन्ने किन्ने होर चार बनांदे तुस? अस एह् जेह्ड़े 17 मैंबर ही चार बनाने आं, अलग अलग अपना अपना कम्म मतलब लग्गे दे आं। ते घर गै सब किश बना दा कि एह्दे च सब प्योर चीजां न, कि कोई कमी मिक्सिंग नेईं ऐ, बाह्र दा कोई ऐसे ईस्ट बगैरा कुछ निं ऐ। हां जी। ते एह् केह् निक्की निक्की टोकरियां केह् बनाई दे तुसें? एह् पैन स्टैंड बनाए दे न। हां जी। एह् चीजां जेह्ड़ियां बाह्र अस दिक्खने आं कि चाइना तो आंदियां जां फिर आर्टिफिशियल चीजां बनदियां, ओह्दी जगह एह् अगर अस करगे ते किन्ना इक ते लेडीज गी बी हैल्प होनी ना, कन्नै कि उं'दे घर आस्तै बी स्हेई ऐ डेकोरेटिव चीज। हां जी, इक लेडीज दी हैल्प होनी कि उ'नेंगी पैसे, मेह्नत लब्भी जानी ऐ, ते दूआ नंबर एह् वेस्ट समान जेह्ड़ा नेईं जाना ऐ साढ़ा। इ'यां साढ़ा जेह्ड़ा एह् घाऽ पत्तर ऐ, इ'यां वेस्ट होंदा ना, एह् साढ़े कम्म च नेईं ऐ। हून एह् अस बना दे आं ते साढ़े कम्म च आ दा ऐ, इ'यां साढ़े कोई कम्म च निं ऐ। बड़ी सारी चीजां तुस बना दे, एह् केह् चीज ऐ? एह् जेह्ड़ी तुसें एह् उन्न दी एह् कलाकारी कीती दी ऐ। एह् कलाकारी मतलब उन्न दी जेह्ड़ी आई, अगर ब्याह् श्याह् होऐ ना, ब्याह् शादी कम्म देई जंदी। अगर असें किश बी पाना होऐ, सेह्रा बगैरा, कोई बरी बगैरा, कुछ बी, ते आई जंदा। एह्दी शो ज्यादा ऐ। ते एह्दे च जेह्ड़ी साढ़ी एह् छाबड़ी आई ना, एह् छाबड़ी साढ़ी आई ढोडे फुलके पाने गी, देसी ग्राईं कम्म, जेह्ड़े चु'ल्ली पर फुलके बनाने, चु'ल्ली पर फुलके बनाने, फिर ढोडे बनाने, एह्दे च पाई लैने। ते अजकल्ल साढ़े नमें एह् चली गे हाट केस बगैरा, जेह्ड़े अस प्लास्टिक दे होंदे। प्लास्टिक यूज करने आं कि प्लास्टिक नेईं करने आं। अजकल्ल एह् आई गे, प्योर चीज ऐ, एह्दे बिच कपड़ा पाए दा होऐ बहुत, इक ते सुच्ची चीज ऐ एह्, ते गर्म बी, खाना बी गर्म रौंह्दा ऐ बिल्कुल। बिल्कुल, केईं सारी कोशिश कीती दी। और दिक्खो, एह् तुस बी, दीए तो लेइयै जेह्ड़ी पूजा दी आइटमां जित्थै यूज होंदियां न, ओह् काफी ज्यादा चीजां जेह्ड़ियां इ'नें बनाई दियां न। मकसद एह् ऐ कि जेह्ड़ी लोकल चीजां न, उसी अस प्रमोट करी सकिए और कन्नै गै जेह्ड़ी लेडीज न, उ'नें गी बी इक सपोर्ट लब्भी सकदे। अज्ज ओह् सैल्फ इंडिपेंडेंट जेह्ड़ियां न, फील करा करदियां न। और एह् ग्रुप इंटैक्ट और जेह्ड़ा जेकेआरएलएम ऐ, ओह् कोशिश करा करदा ऐ कि एह् लेडीज गी कि'यां सपोर्ट करी सकिए, उं'दे इक सैल्फ कॉन्फिडेंस बिल्ड करिए कि नेईं, अस बी घर दी जेह्ड़ी फाइनेंशियल नीड्स न, उसी अस फुलफिल करी सकने आं, अपने पैरें पर खड़े होई सकने आं। और जेह्ड़ा टाइम अस घर बेही के इ'यां गै वेस्ट करदियां हां, अज्ज ओह् अपनी कला कि'यां दुनिया तक पहुंचा सकदियां न, ओह् ऐ कोशिश जेह्ड़ी ऐ इन्हां ने कीती ऐ। और उम्मीद ऐ कि इसी काफी ज्यादा सपोर्ट लब्भग और आने आह्ले दिनें च एह् जेह्ड़ी चीजां बनियां न, उसी होर गै प्रमोशन मिले, क्योंकि अस दिक्खा करदे आं, लोक प्लास्टिक जां चाइनीज आइटमां छड्डियै बापस अपने कल्चर गी, अपने रूट्स कन्नै जुड़ने दी कोशिश करा करदियां न। और इ'यै जिहियां जेह्ड़ियां लेडीज न, ओह् कोशिश करा करदियां न कि उस रूट्स गी जिंदा रक्खने आस्तै अपने प्रयास जेह्ड़े न, ओह् लगातार करै करदियां। उम्मीद ऐ कि इ'नें गी तुस लोक सपोर्ट बी करगे और अग्गें बधाने आस्तै बी प्रोत्साहन जेह्ड़ा ऐ, अपना दिंदे रौह्गे। फिलहाल दे लेई अज्ज दे डोगरी ग्राउंड रिपोर्ट तो देओ इजाजत, और इ'यां गै होर वीडियोज देखने आस्तै इ'यां गै बने र'वो न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल कन्नै। धन्यवाद। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इसलै अस पुज्जे दे आं बौलियां दे बिच। ओह् सनाई ओड़चै कि निरंकारी मिशन जेह्ड़ा ओह् लगातार अपने कर्तव्य गी नभांदे होई, समाजिक कार्य गी नभांदे होई कुतै ना कुतै ओह् जेह्ड़ा ऐ लोकें दे बिच जाइयै, जि'यां अज्ज सफाई अभियान तुस दिक्खा करदे ओ तस्वीरें च कि कि'यां मिशन दे जेह्ड़े सदस्य न ओह् लगातार जेह्ड़ा इत्थै बौलियां न और जेह्ड़े जल स्रोत न उ'नेंगी सफाई करा करदे न। कुतै ना कुतै सरकार जेह्ड़ी वाटर बाडीज गी उ'नेंगी बचाया जाए, लेकिन एह् बी लोक जेह्ड़े पिच्छें निं होंदे होई अज्ज इ'नें बी इत्थै जेह्ड़ी इक मुहिम चलाई। और गल्ल करने इत्थूं दे कुछ सदस्य साढ़े कन्नै जुड़ा करदे न, किन्ने मुहिम ऐ, केह् समाज गी सनेहा देआ करदे न अज्ज। जी सर, केह्ड़ा मिशन ऐ और सर, केह्ड़े प्रोग्राम हा अज्ज? एह् असी अज्ज सारे इत्थै कट्ठे होए दे आं, अपने सेवा दल दे महात्मा, संगत दे महात्मा जिन्ने बी हैन, संत निरंकारी मिशन ब्रांच कठुआ दे। और अज्ज एह् जेह्ड़ा अभियान जेह्ड़ा ऐ, सारे देश च चला, सारे पूरे भारत वर्ष च चला दा ऐ। कन्नै कठुआ दी गल्ल करिए ते कि'यां सेवा? कठुआ दी गल्ल एह् ऐ कि कठुआ दे तकरीबन साढ़े इत्थै कोई 500 दे करीब जेह्ड़े सेवा दल दे महात्मा, एह् सफाई दा अभियान शुरू कीता उ'नें। एह् असें बौलियां चुनियां न इत्थै दियां, वार्ड नंबर 2 दियां चार बौलियां न और वार्ड नंबर 12 दियां पारलीबंड दियां, ओह् बी चार बौलियां। एह्दे च तकरीबन 500 दे करीब जेह्ड़े साढ़े महात्मा न संत निरंकारी ब्रांच कठुआ दे, इं'दी अध्यक्षता च, इं'दे देख रेख च अस एह् सारा कार्य जेह्ड़ा करा ने आं। ते समाज गी असें एह् केह् नांऽ, इक संदेशा देगे कि अगर जल अगर पवित्र ऐ ते पवित्र ही मन ऐ, प्योर जित्थै। ते सतगुरु बाबा हरदेव सिंह महाराज ने बी इक बारी एह् गल्ल आखी कि अगर अंदर दा प्रदूषण ऐ, अंदर अगर साढ़ा गवार चला दा, अंदर अगर सफाई नेईं ऐ, मन च अगर सफाई नेईं ते बाहर बी सफाई नेईं ऐ। बाहर दी अगर सफाई होग तां अंदर दी सफाई होग। बिल्कुल, डाक्टर शिव कुमार होरें ने आखेआ कि अपना मन तन जेह्ड़ा ऐ ओह् साफ रक्खना बड़ा जरूरी ऐ। हालांकि वातावरण जेह्ड़ा ऐ ओह् बी शुद्ध होना बड़ा जरूरी ऐ सेह्त वास्तै। जी सर, केह् नांऽ सर, किन्ना प्रोग्राम हा? हां जी, में बी आर निरंकारी। और अज्ज जि'यां तुसें सुनेआ ही ऐ, डाक्टर साहब कोला सुनेआ ही ऐ कि अज्ज निरंकारी मिशन जेह्ड़ा ऐ सारे भारत वर्ष च सफाई अभियान करा दा ऐ। और इस दफा जो जल स्रोत जेह्ड़े न उ'नें चुनेआ गेआ, उ'नें तट चुने गे न, चाहे समुंदर तट न, चाहे नदियां न, चाहे दरेआ न, तलाब न। और साढ़े ब्रांचें बाकी लगभग जो कठुआ बाकी ब्रांच सारे तलाब जेह्ड़े ओह् सफाई करा दे न। और असें कठुआ बिच बौलियां गी चुनेआ गेआ। और जि'यां डाक्टर साहब ने दस्सेआ कि 8-10 बौलियां चुनियां, चार बौलियां, छे बौलियां इद्धर न और चार बौलियां पारलीबंड न। और असें साढ़ा हैडक्वार्टर तो आदेश आंदा ऐ कि इस बारी केह्ड़ी साइड सफाई करनी ऐ। केई बारी हॉस्पिटल दा आंदा आदेश, केई साल असें हॉस्पिटल सफाई करदे रेह् आं, रेलवे स्टेशन सफाई करदे रेह् आं, और केई बारी सिटी बिच बी, पूरे सिटी च सफाई करदे रेह् आं। और इस दफा जेह्ड़े जल स्रोत दी सफाई दा आदेश आया और जेह्ड़े लग्गे सारे। मतलब समाज गी आना चाहिदा कन्नै सारें गी। हां जी, बिल्कुल। बिल्कुल, इ'नें बी गलाया कि समाज गी कुतै ना कुतै अपने अग्गें पिच्छें सफाई रक्खने आस्तै कट्ठे होना चाहिदा, नए इनिशिएटिव लैने चाहिदे। साढ़े कन्नै इक साथी होर जुड़ा करदे न। जी सर, किन्ना प्रोग्राम हा सर अज्ज, केह् मैसेज दित्ता सोसाइटी गी? सोसाइटी गी मैसेज ऐ कि अपना वातावरण शुद्ध रौह्ग, पानी शुद्ध रौह्ग। तुसें पता गै कि साढ़े जेह्ड़े जल स्रोत न, ओह् केई तरह दे प्रदूषण कन्नै ग्रसित न, ते इस करियै उसी सफाई दा इक जिम्मा असें चुक्केआ। ते संत निरंकारी मिशन दी तरफा अमृत जो सरोवर है, अमृत इक प्रोजेक्ट है, ओह्दे अंतर्गत एह् जेह्ड़ा सारा कार्यक्रम जेह्ड़ा बड़ा जरूरी होई जंदा आने आह्ली पीढ़ी आस्तै। बिल्कुल, बिल्कुल, क्योंकि तुस दिक्खेओ अपने घर दे आस्सै पास्सै बी नदी नाले जेह्ड़े न ओह् गंदे होंदे न ते जानवर पानी पींदे न उं'दे चा, इ'यो पानी अग्गें जाइयै कुसै ने इस्तेमाल करना ऐ, ते अगर ओह् प्रदूषित होएगा ते ओह्दे कन्नै जेह्ड़े पानी च रौह्ने आह्ले जीव जंतु, ओह् बी प्रभावित होंदे न। इस करियै ओह् जरूरी ऐ ओह्दी। बिल्कुल, इ'नें बी गलाया कि बड़ा जरूरी रौंह्दा ऐ। और साढ़े कन्नै कुछ साथी जेह्ड़े न, ओह् बी जुड़ा करदे न, नरेश होर, इ'नें पुच्छने आं। जी सर। जी, तुं'दा बड़ा बड़ा धन्यवाद। जि'यां कि तुस सुना दे ही ओ, इसलै संत निरंकारी मिशन दी तरफा पूरे भारत च एह् अभियान चला दा, स्वच्छ जल स्वच्छ मन। ओह्दे तैह्त अज्ज कठुआ च बी इक दो लोकेशंस चुनियां गेदियां न, जेह्दे च वार्ड नंबर 2 तुस दिक्खा दे, जित्थै अस खड़ोते दे आं, वार्ड नंबर 2 दी बौलियां न, ओह्दे कन्नै वार्ड नंबर 12 दियां जेह्ड़ियां बौलियां न, उत्थै निरंकारी मिशन दे जेह्ड़े सेवादार न, ओह् बड़ी तन्मयता कन्नै अपनी सेवावां निभा दे न। सतगुरु माता सुदीक्षा जी महाराज दा इक फरमान बी ऐ, साढ़ा इक प्रार्थना दा, जेह्ड़े सेवा दल दे तुस जवान दिक्खा दे ओ, भैनां दिक्खा दे ओ, इं'दा इक प्रार्थना दा गाना ऐ कि ना हिंदू, ना सिख ईसाई, ना हम मुसलमान हैं, मानवता है धर्म हमारा, हम केवल इंसान हैं। तो एह् सतगुरु माता जी दा संदेश ऐ। और जित्थै तक पानी दी गल्ल ऐ, स्वच्छ भारत दी गल्ल, स्वच्छ जल दी गल्ल ऐ, ते जि'यां उ'नें दस्सा दे न कि अमृत जल, और वैसे बी जिस कम्म कन्नै भक्ति जुड़ी जंदी, ओह् जेह्ड़ा कम्म पवित्र होई जंदा। अज्ज एह् भगत लोक सारे कट्ठे होइयै गुरु महाराज दे सेवादार इत्थै सफाई करा दे न। उम्मीद करने आं कि एह् जल स्वच्छ रौह्ग और एह्दे कन्नै साढ़ा मन बी जेह्ड़ा ऐ ओह् स्वच्छ होग। और कन्नै कन्नै एह् बी प्रार्थना ऐ कि जि'यां समाज दे बाकी बी लोक ने, ओह् इस होर बी थोह्ड़ा ध्यान देन कि अस सफाई दे प्रति बड़े जागरूक रौह्चै। और भारत सरकार बी इस मामले च बड़ी जागरूक ऐ। और अज्ज संत निरंकारी मिशन ने बी, जि'यां साढ़े साथियां ने दस्सेआ कि आज़ादी दा जेह्ड़ा 75वां अमृत महोत्सव ऐ, ओह्दे कार्यक्रम नाल ही इस प्रोजेक्ट गी जोड़ेआ गेदा ऐ, प्रोजेक्ट अमृत। बिल्कुल, एह् गल्ल पुच्छां कि जि'यां अज्ज दिक्खने च आया कि तुसें मंदरें दी बी सफाई कीती ऐ, हालांकि समाज इसलै जेह्ड़े हालात चला करदे न ते धर्म जेह्ड़ा इ'यां बंटने दी गल्ल चला करदी ऐ, लोक किस नेहा रौह्ग तुं'दा इत्थूं दे माध्यम च? जित्थै तक धर्म दी गल्ल कर रहे हो, सतगुरु माता सुदीक्षा जी महाराज दा बड़ा इक क्लियर मैसेज ऐ, जि'यां में तुसेंगी हुनै सनाया कि हर इक दे अंदर परमात्मा दी जोत ऐ और ओह् जोत दिखदे होए ही असीं हर इक दा सत्कार करना ऐ। और हर धर्म प्यार सिखा रहा ऐ, हर धर्म मानवता सिखा रहा ऐ। कुतै ना कुतै जेह्ड़ी साढ़ी मन दी जेह्ड़ी भावना ऐ, ओह् बदलदी ऐ ते जेह्ड़ियां दूरियां पैदा होंदियां न। लेकिन अज्ज माता जी हर इक गी जोड़ रहे ने। और एह् जेह्ड़ा धर्म ऐ, धर्म दा जेह्ड़ा मूल ऐ कि धर्म जोड़दा ऐ, तोड़दा नेईं। निरंकारी बाबा जी दा संदेश ऐ, ओह्दे तैह्त ही अज्ज सारे कट्ठे ऐं। और सारे लोकें गी एह्दे पर चलना चाहिदा। बिल्कुल चलना चाहिदा, समाज च प्यार प्रीत नाल रैह्ना चाहिदा। और इ'यो मूल मंत्र ऐ कि अस जुड़ियै रौह्चै, प्यार कन्नै रौह्चै और सारे समाज आस्तै इक वरदान सिद्ध होचै। बिल्कुल, एह् अमृत स्वच्छ जल स्वच्छ मन जेह्ड़ा कार्यक्रम हा, ओह्दे तैह्त संत निरंकारी जेह्ड़े सदस्य हे इत्थै, अज्ज इ'नें सफाई अभियान चलाया और सनेहा दित्ता समाज गी, जि'यां नरेश होरें बी आखेआ कि धर्म जेह्ड़ा ऐ ओह् जोड़दा ऐ, तोड़दा निं ऐ। सारे मिली जुलियै जेह्ड़ा ऐ स्वच्छता अभियान चलाने चाहिदे न, तां कि साढ़ा अग्गें पिच्छें दा म्हौल जेह्ड़ा साफ सुथरा रौह्ग ते अस लोक बी जेह्ड़े बमारियें कोला दूर रेही सकने और भाईचारा साढ़ा जेह्ड़ा अग्गें बधी सकदा ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। न्यूज़ 18 दे इस खास प्रोग्राम च इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ ते अस अज्ज तुसें गी लेई आए आं अखनूर दे खोड़ बिच, जित्थै All J&K Disable Welfare Trust register द्वारा इत्थै इक बैठक दा आयोजन कीता गेआ। साढ़े कन्नै गल्ल करने लेई मौजूद न इं'दे चेयरमैन सुशील होर। सुशील जी, केह् दिक्कत आवा दियां तुसें? नमस्कार सुनील जी। दिक्खो, सब तो बड़ी दिक्कत जेह्ड़ी आवा दी साढ़े च इसलै कि इक ते अस हर बारी तुं'दे नै इ'यै गल्ल करने आं कि सरकार ने जेह्ड़ा तुगलकी फरमान साढ़े बास्तै जारी कीते दा ऐ कि जेह्ड़े एह् कागज जमा कराओ, परतियै रीवैरीफिकेशन करवाओ, ओह् अस ओह्दी मजम्मत करने आं, अज्ज फिर मजम्मत करने आं और अस अपने दिव्यांग भाइयें गी आखने आं भी ओह्दी कोई जरूरत निं कराने दी जमा ऐ, क्योंकि अस हाई कोर्ट च जा दे आं और विदिन डेज बिच गै एह् फैसला जेह्ड़ा रिजैक्ट होने आह्ला ऐ। ठीक ऐ, एह्दे कन्नै में तुसें एह् बी गल्ल आखूं कि जेह्ड़े लोक ओल्ड एज जां विडो, जेह्ड़े लोक कोई प्रैशर बिच आनियै जां कोई पैंच सरपैंच दे आखने पर जां कोई पॉलिटिकल लीडरें दे आखने पर ओह् कागज जमा करा दे बी हैन, ऑनलाइन करवा दे बी हैन, मगर मिगी एह् गल्ल आखदे बड़ा अफसोस होआ दा कि उ'नें लोकें म्हीना म्हीना, डेढ़ डेढ़ होआ अपने कागज ऑनलाइन करवाए दे बी, और उं'दियां पैंशनां बी निं आइयां। जेह्ड़ियां हून 9 तरीक पैंशनां पेइयां साढ़ियां, उं'दियां बी निं आइयां हैन। जिसलै उ'नें साढ़े नै गल्ल कीती, असें उ'नें आखेआ भी तुस अपना पोर्टल च चैक्क करो जी, जित्थै तुसें ऑनलाइन करवाए दे न। उत्थै उ'नें एह् गल्ल दिक्खी, उत्थै उ'नें एह् गल्ल आखी, भाई, एह् चीज जेह्ड़ी ऐ, उ'नें पोर्टल निं खोह्ल्ले दा ऐ, गौरमैंट ने पोर्टल निं खोह्ल्ले दा हाले तगर म्हीने डेढ़ म्हीने दा, भाई, ओह् तुं'दा पता लग्गै भाई केह्ड़ी कमी कागज दी। दिक्खो ना, एह् जेहियां नलाकियां सरकार दे अमले दे जेह्ड़ा डिपार्टमैंट ऐ, ओह्दियां न, सामनै आवा करदियां कि अगर तुस कम्म नेईं करी सकदे ऐ जां थुआढ़े मलाजम कम्म नेईं करी सकदे, तुसें एह्दी अफरा तफरी पाई दी कैह्ली साढ़े लोकें दी? तुं'दे कोल बंदा आंदा, कागज जमा करांदा, नौ कागज में जमा कराना, इक कागज नेईं अगर जमा कराया तां मिगी मैसेज कि'यां औना अगर ओह् सरकारी पोर्टल खोह्ल्लियै दिखङन गै निं? एह् ओह्दे कन्नै फिर ओह् केह् होआ दा कि हून जेह्ड़ी इस म्हीने पैंशनां पेइयां, अद्धे लोकें गी पैंशनां निं पेइयां। क्यों निं पेइयां? उं'दे लेई लेआ डिपार्टमेंट कोल कि महाराज इं'दी आधार सीडिंग निं होई दी ऐ, इं'दा UDID निं आया, क्यों निं आए दा, सब किश कराए दा ऐ। अपना पोर्टल उं'दा बंद पेदा ते साढ़े लोकें गी परेशानी पाई ओड़ी दी। दिक्खो, में पैह्ले बी थुआढ़े चैनल दे थ्रू एह् गल्ल आखी ऐ कि एह् जेह्ड़े तुगलकी फरमान जारी करा करदी ऐ एलजी गौरमेंट, में एलजी साहब अग्गें अपील करना अज्ज फिर कि साढ़े सबर दा पैमाना टुट्टने कोला पैह्ले एह् आर्डर गी बापस लेई लैओ। ऐसा निं होऐ कि जेल्लै साढ़ा सबर दा पैमाना टुट्टेआ, असें निं दिक्खना फिर कौन एलजी ऐ ते कौन पीएम ऐ ते कौन सीएम ऐ। अस जेल्लै रोड पर बैठे दे, नुकसान आ जेह्ड़ा होना, ओह् उं'दा होना ऐ, ओह्दे बिच साढ़ी जिम्मेवारी कोई निं होनी। ठीक ऐ, अज्ज बी तुस दिक्खा दे ओ, मीटिंग जेह्ड़ी साढ़ी लास्ट ऐतवार होंदी ऐ हर म्हीने दे, काफी लोक आए दे न और काफी परेशानी बिच न कि कि'यां कि'यां करचै। इक विडो लेडी आई, ओह्दे कोल डैथ सर्टिफिकेट निं ऐ, खरै कदूं दी पेंशन लग्गी दी ऐ। अज्ज उसी ओह् जेल्लै आनलाइन करान जंदी ऐ, उत्थै डैथ सर्टिफिकेट नेईं ऐ ते ओह् आनलाइन नेईं होंदा ओह्दा, ओह् कुत्थै जाग? केह्ड़ी परेशानी दे आलम च पौग? इक लेडी पिछले म्हीने आई दी ही मीटिंग च, ओह् आखदी, "3000 रपेआ देइयै में एह्दा डैथ सर्टिफिकेट बनवाया।" इन्नी परेशानी ऐ कि 1000 रपेआ पेंशन बास्तै असें 30 रपेऽ रोज बास्तै साढ़े लोक 100-100 रपेऽ रोज दा खर्चा पाइयै खज्जल होआ करदे। एह् सरकार गी हैनी लब्भा दा ऐ। ओह् एसी रूम च बेहियै आर्डर बनांदे ते बल्लै दूए दिन साढ़े पर थोपी ओड़दे, "भाई, इ'यां करो, इ'यां करो।" कु'न्नै बोलना? कोई पॉलिटिकल लीडर आवाज चुक्का दा ऐ? कोई निं ना चुक्का दा ऐ। की के उ'नें अपने वोटें, उ'नें अपनी कुर्सियें दा खतरा पेदा, भाई, अस कि'यां, अगर अस गौरमेंट दे खलाफ बोलगे, साढ़ी कुर्सी निकली जानी थल्लेआ, साढ़ी जमीनां कैप्चर कीतियां जेह्ड़ियां, ओह् निकली जानी थल्लेआ, जेह्ड़ियां कोठियां बनी दियां, ओह् निकली जानी थल्लेआ। दिक्खो ना, एह् जेह् उ'नें हौए बनी गेदे ना, इक प्रेशर, यानी कि में एह् चीज आखूंगा, हिटलर कोला बी उप्पर जेह्ड़ा ना, एह् इ'यां तानाशाही जेल्लै चला दी ऐ ब्यूरोक्रेसी। जी, जी। ठीक ऐ, और एह्दे कोला छुटकारा इ'यां मिली सकदा, जां ते ओह् जेह्ड़े तुगलकी फरमान जारी कीते ने, इसी कैंसल करन, ते जां फिर जेल्लै अस लोक रोड पर आइये ते फिर उ'नें आखना, "जी दिक्खो, एह् हैंडीकैप लोक रोड पर न जी, एह् रोड ब्लाक होई गेदा जी, इत्थै एम्बुलेंस लंघनी होंदी।" दिक्खो, ओह्दे बिच साढ़ी जिम्मेवारी कोई निं होनी ऐ। जेल्लै असें रोड पर आना, असें एह् निं दिक्खना भाई एम्बुलेंस ब्लाक च, रोड च खड़ोती दी ऐ जां कोई फौजी गड्डी खड़ोती दी ऐ, असें निं दिक्खना फिर उं'दा। ओह्दे कोला बेहतर ऐ, उस ओकड़े पॉइंट आने कोला बेहतर ऐ कि पैह्लें गै आर्डर कैंसल करो। ठीक ऐ। जि'यां कि तुं'दे लोक गल्ल करा दे हे पेंशन दी लेइयै, इं'दा आखना हा कि जेह्ड़ी पेंशन बड़ी घट्ट ऐ और दिक्खो ना, 4 साल होए न सानू इक लारा लप्पा दिंदे। जी। में ते लालीपाप आखूं कि लालीपाप दिंदे कि थुआढ़ी पेंशन जेह्ड़ी ऐ 3000 रपेआ लिखी भेजी, 3000 रपेआ लिखी। दिक्खो, अज्ज तक्कर 1000 दा 1001 रपेआ निं होई सकेआ। ते ओह् 3-4 साल दी जेह्ड़ी सरकारी अमला साढ़े बास्तै सानू इक मॉडिफाइड करदा रेहा जां कन्फ्यूजन च पांदा रेहा भी तुं'दी 3000 होने आह्ली, कुत्थै ओह् 3000? पॉलिटिकल लीडरें ने गल्ल करनी आ, ओह् बी चीज आखदे, "असें महाराज 3000 कराई ओड़नी तुं'दी, लिखियै दित्ते दा ऐ।" यार, जा दी कुत्थै ओह्? इन्नी फंडिंग आंदी ऐ जम्मू कश्मीर गौरमेंट, स्टेट इक यूटी, इक ऐसी यूटी ऐ कि जित्थै सब तों ज्यादा फंडिंग आंदी ऐ, गौरमेंट ऑफ इंडिया दिंदी ऐ। इन्ना फंड कुसै स्टेट बिच निं जंदा, कुसै यूटी निं जंदा, जिन्ना जे एंड के गौरमेंट च। पर जंदा कुत्थै? ठेकेदारें दे ढिड्डें च, ठेकेदारें दे ढिड्डें जां मंत्रियें दे ढिड्डें च, जेह्ड़े पॉलिटिकल लीडर उं'दे ढिड्डें च, जां जेह्ड़े ब्यूरोक्रेट बैठे उं'दे ढिड्डें च, कु'दै जंदा फिर ओह्? जेकर साढ़े लोक दर बदर होआ करदे न, इक 33 रपेऽ रोज कन्नै तुस दस्सो अज्ज दे जमाने च केह् बनी सकदा? 1200 रपेऽ सिलंडर ऐ, ओह्दे सानूं कोई छूट ऐ भाई? उ'नें दित्ती भाई हैंडीकैप लोकें गी अद्धे पैसे देने जी तुसें। अस गड्डियें बिच अज्ज तक खज्जल होआ दे आं। में तुं'दे दे माध्यम दे थ्रू इक नमीं गल्ल सनां तुसेंगी कि में रोज अप डाउन करना गड्डी च। एह्दे बिच कुछ ब्यूरोक्रेटें गी तकलीफ बी मसूस होनी ऐ, गल्ल में आखनी ऐ कि अस जिसलै गड्डी च बौह्ने आं, में रोज एह् चीज दिक्खना कि साढ़ियां लेडीज, साढ़े जेंट्स, ओह् जित्थूं तगर अस दिव्यांग लोक बी खड़ोते दे होन्ने आं, ओह् जेह्ड़े यूपी बिहार आह्ले होंदे न, ओह् सीटें दे उप्पर लम्मे पेदे होंदे न, ना गै उं'दे कोई क्यास ऐ, ना उं'दे कोई ओह् ऐ भाई, कोई दिल ऐ उं'दे जेह्ड़ा भी कुसै दिव्यांग गी ब्हालचै अस, कुसै लेडी, बिल्कुल निं। ओह् अपने सीटें पर लम्मे पेदे न ते अस लोक जेह्ड़े खज्जल होआ दे होन्ने। एह् जे ते तुगलकी फरमान साढ़े वास्तै जारी होए दे न, केह् करचै उत्थै दस्सो? हून तुस केह् चांह्दे ओ? अस चाह्न्ने आं कि एलजी सरकार गी इक बारी फिर रिक्वेस्ट करने आं कि रोड पर आने कोला पैह्लें एह् आर्डर जेह्ड़े कैंसल कीते जान और साढ़े लोकें गी रिलैक्स कीता जाए। लोकें दा आखना ऐ कि जेह्ड़ी असें पेंशन लब्भा दी ओह् बड़ी घट्ट ऐ ते हून सरकार अग्गें इ'नें अपील कीती ऐ कि जेह्ड़ी साढ़ी पेंशन ऐ ओह् जल्द कोला जल्द बढ़ाई जा ताकि साढ़े घरा दा जेह्ड़ा चु'ल्ला चौका अच्छे तरीके कन्नै चल सकै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाऊ, अखनूर। न्यूज़ 18 जम्मू दे खास कार्यक्रम डोगरी ग्राउंड रिपोर्ट्स थुआढ़ा परतियै स्वागत ऐ। और अज्ज अस तुसेंगी लेई आए आं फिर सांबा जिले दी बन्ने आह्ली तसील दे बिच। और तुस मेरे पिच्छे इक सड़क दिक्खा करदे होने, एह् जेह्ड़ा मार्ग ऐ, जेह्ड़ा एह् रामगढ़ कोला लेइयै एसएमपुरा धोड़ी अगर गल्ल करचै ते इस सड़क दी बेहद खस्ता हालत ऐ, काफी समें पैह्ले दी। और इस रोड दी अगर गल्ल करचै ते इस रोड दा जेह्ड़ा टैंडर काफी समें पैह्ले जेह्ड़ा ऐ ओह् कीता गेआ हा, लेकिन जेह्ड़ा कम्म करना हा जेह्ड़ा रोड दे उप्पर, चाहे विभाग दी गल्ल करचै, चाहे ठेकेदार दी गल्ल करचै, ओह् स्हेई ध्यान कन्नै कम्म नेईं कीता जा करदा। लोकें गी जेह्ड़ी बड़ी परेशानी आवा दी। तकरीबन अगर अस गल्ल करचै ते सत्त अट्ठ ग्रांऽ जेह्ड़े न ओह् इद्धर लगदे न और इस रोड गी लेइयै जेह्ड़ी बड़ी परेशानी आवा दी। कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै ते रोड ऐ जेह्ड़ा कि बाबा चमलियाल जेह्ड़ा इक टूरिस्ट स्पाट ऐ और धार्मिक स्थान ऐ जेह्ड़ा कि उत्थै बी एह् रोड जंदा ऐ और एसएमपुरा जेह्ड़ा लास्ट बार्डर जेह्ड़ा ग्रांऽ जेह्ड़ा लगदा ऐ, उसी एह् रोड जंदा ऐ और 7-8 किलोमीटर दा एह् पैच ऐ जेह्ड़ा कि जिसी लेइयै लोकें गी बड़ी सारी दिक्कत आवा दी। साढ़े कन्नै इत्थूं दे लोक बने दे न, इं'दे कन्नै अस गल्ल करचै। किन्नी खस्ता हालत ऐ इस रोड दी और केह् कुछ मुश्कलां औंदियां न? मुश्कलां सर बहुतियां औंदियां न। ना ते इत्थै गड्डी औंदी कोई, सवारी कोई जान आस्तै तंगी होंदी ऐ, बच्चे स्कूल जंदे न, गड्डी कोई निं औंदी, रोड टुट्टा ऐ, ना कोई गड्डी इद्धर लंघ सकदी ऐ, स्कूटर, मोटरसाइकल, गड्डी, रोड खराब बहुता काफी देर तो। किन्ने किन्ने ग्राएं गी इत्थै परेशानी जेह्ड़ी होआ करदी और एह् रोड किन्ने किलोमीटर रोड ऐ, कुत्थै कुत्थै जंदा ऐ? एह् सारे रामगढ़ तों एसएमपुर जंदा ऐ, बिच रोड चमलियाल बाबे दे जंदे। एह् कोई 9-10 ग्रांऽ न, जेह्दे ज़्यादा मुश्कल ऐ इ'नें गी। मुश्कल आ रही है। जी, एक्चुअली हम रामगढ़ से ना बाबा चामलियाल के वहाँ जा रहे थे माथा टेकने के लिए, बट ना रोड में एक्चुअली इतनी ज़्यादा मतलब प्रॉब्लम्स थी कि हमें आने में इतनी ज़्यादा प्रॉब्लम हो रही थी कि हमारी गाड़ी भी पीछे फंस गई थी। तो मेरी यही रिक्वेस्ट है कि यहाँ पे थोड़ा सा मतलब जो गवर्नमेंट है हमारी, उनको थोड़ा ध्यान देना चाहिए कि मतलब रोड में थोड़ी सी ध्यान दें कि हमें मतलब लोगों को आने में कितनी प्रॉब्लम होती है। जो रेगुलरली स्कूल बसेस जाती हैं, वो मतलब स्कूल में बच्चे लेट पहुँचते हैं इस रीज़न की वजह से। स्कूटी लेके भी दिक्कत होती है? हाँ, स्कूटी लेके मैं कभी-कभी जाती हूँ अपनी ट्यूशन वगैरह या कहीं, तो मेरे को बहुत ज़्यादा प्रॉब्लम होती है, लेकिन जाया नहीं जाता, फिर इतनी ज़्यादा प्रॉब्लम होती है कहीं भी जाना हो तो। हम चाहते हैं कि मतलब गवर्नमेंट जो है वो थोड़ा ध्यान दे हमारे कि रेगुलर मतलब बच्चे जाते हैं, उन बच्चों की तरफ थोड़ा ध्यान दें, उनको देना चाहिए ध्यान कि लोगों को कितनी प्रॉब्लम फेस करना पड़ती है इस वजह से। में वीरे हड़ताल दे रैह्ने आह्ला, मेरा नांऽ इंदरजीत सिंह ऐ। ते मतलब एह् जेह्ड़ा रोड ऐ ना साढ़ा हड़ताल तों लेइयै ते मतलब रामगढ़ तक, एह्दी मतलब इन्नी कंडीशन माड़ी ऐ ना कि कैह्न दी गल्ल निं ऐ, क्योंकि इद्धर ते दुनिया आंदी निं, ना कोई गड्डी आंदी ऐ, ठीक ऐ, वाया माल चों आनगे, ठीक ऐ। इद्धरों मतलब कोई बंदा जेह्ड़ा मतलब मेरे जेहा नेईं ऐ जिन्नू, ओह् आएगा, जां तां पैदल आ जाएगा जां साइकल सूकल दा, गड्डी ते मतलब, हां, मजबूरी ऐ। बाकी दूआ बंदा इद्धर मतलब आंदा निं, एह् सोचदा निं कि मतलब एह् राह् बी ऐ, मतलब एहो जेही हालत हो गेई ऐ। की भला, केह् गल्ल ऐ? गल्ल एह् कि दिक्खो महाराज, पिच्छै कदूं दे लग्गेआ हा रोड बनना, बनना। पैह्लां पिच्छै कदूं दे लगे, पैह्लां माड़ा मुट्टा कैंकरां शैंकरां इ'नें पाया ते फिर इ'नें बस कम्म बंद करी छड़ेआ। फिर पिच्छै बारी में गवर्नर आया, कोई आया, उदूं बी इ'नें माड़ा मुट्टा, क्योंकि उ'नें इद्धरों आना हा, पैह्ले आह्ला उद्धरों लै आए, फिर इ'नें इद्धर माड़ा मुट्टा करता कि जे बाई चांस इद्धर आएगा, चलो दिक्खेगा, एह्दा हाल ठीक ऐ। बाकी दुनिया साढ़े ने क्या बी बड़े बारी ऐ, पता निं केह् चक्कर ऐ जां केह् नेईं ऐ, मतलब इस रोड आह्ली साइड ते किसे ने मूंह् निं करना ऐ, ठीक ऐ। एह् दो त्रै बारी एह् सिर माड़ा मुट्टा एह् करदे न, पैंचर शैंचर लांदे न, चलो जी बस कम्म बंद। उस तों बाद असें मतलब इन्नी तंगी ऐ ना इद्धरों, कोई कैह्न दी गल्ल निं ऐ। किन्ने चिर होई गेआ सफर करदे? एह् मेरे ख्याल ज़्यादा निं हो गेआ, मैनू लगदा 2-3 साल हो गेआ। हां, 2-3 साल दे बिच मतलब कैंह्दे जी बन जाएगा, बन जाएगा, ते मतलब बनने दा कोई हल निं, मतलब कोई निं। इस तों बाद सिंगल रोड जिंदा नाम गै निं ही, ओह् बन गे न। पर एह् रोड दा एह् पता निं केह् मसला ऐ कि एह् रोड ऐ जेह्ड़ा नेईं, मतलब इद्धर कोई आंदा ही निं ऐ। केह् चांह्दे तुस? असीं ते महाराज एह् चाह्न्ने आं कि रोड बनै ते चलो साढ़े इद्धर बी मतलब रोड बनै कि अज्जकल होर छड्डो कि भैनां भ्राऽ बी साढ़े निं छड्डगे न इद्धर आने। क्यों सोचदे यार थुआढ़े उद्धर जाना, गड्डी निं जंदी, कोई टांगा निं जंदा, ते जाना बी कि'यां ऐ? मतलब रिश्तेदारी बी मतलब हो गेआ, धूड़ धप्पा इन्ना कोई आखने दी गल्ल निं। गर्मियें दा बहुत ही बुरी हालत ऐ। बाकी एह्दी बजह नाल केईं बंदे दे एक्सीडेंट होंदे न रातीं, जेह्ड़ा न्हेरा सवेरा कोई बंदा उप्परा आ बी जंदा ऐ, बजरा पेआ ऐ, कैंकरा पेआ ऐ, केईं बारी स्लिप कर जाएगा ते बंदा डिग्गी जंदा, सट्ट पेड़ बी लगदी ऐ। सरकार आखा दी बड़े डेवलपमेंट होआ दी ऐ। कुछ निं महाराज, इत्थै साढ़े ते इद्धर होंदी ऐ, ओह् अग्गें पिच्छें होई दी, साढ़े ते कोई डेवलपमेंट निं। साढ़ा तां मतलब मेन मसला साढ़ा एह् ऐ ना, क्योंकि असीं इद्धरूं जा दे आं, असीं लंघने आं, सानूं मतलब 24 घैंटे इस रोड दा सानूं ऐ। मतलब सानूं निं ऐ पिच्छें दग्ग, मतलब घट्ट तों घट्ट बी 7, 8, 10 पिंड न जेह्ड़े मतलब इद्धरूं जंदे न। बाबा चामलियाल बी ऐ? हां, बाबा चामलियाल बी इद्धरूं ऐ। मतलब एह् ऐ कि इस रोड दा किसे ना कोई अज्ज तक कोई हल निं ऐ। अच्छा, मिगी इक गल्ल दस्सो कन्नै, नेईं, नेईं, ठीक ऐ। अच्छा, इक गल्ल होर दस्सो कि सांबा ब्रिज बनेआ, किन्ने तौले कम्म होई गेआ? हां जी, हां जी। जां ठेकेदार पता निं, हां, ठेकेदार च कमी ऐ, हां, केह् फिर ठेकेदार च कमी ऐ। हून में सुनने च आया हा कि कैंह्दे कि एह् लॉकडाउन तों पैह्लां होएआ ठेका, ते अदूं ठेका कुछ होएआ, ते हून अज्ज दे बिच मतलब हर चीज दा भाऽ बध गेआ ऐ। मतलब बजरी हो गेई, रेता हो गेई, हर चीज दा ऐ। इस कारण मतलब जेह्ड़ा ठेकेदार ऐ, इस कारण मतलब कम्म निं करन लग्गा ऐ। हून फिर मतलब इं'दा हून पता निं होएआ जां नेईं होएआ, हून कैंह्दे न होएआ, ते मतलब इं'दा अपना, हाली इं'दा एह् ठेकेदार दा में पुच्छेआ उस दिन इं'दे ड्राइवर नूं, कैंह्दा, "वीर, उं'दा कम्म इक अखनूर ऐ बड्डा चलदा पेआ, पैह्ला कम्म उ'नें ना ओह् जीटी हाईवे रोड ऐ, ओह्दा कम्म कड्ढना ऐ, फिर उस तों बाद एह् कम्म करनगे।" में उ'न्नूं पुच्छ रेहा, में, "तुसीं बजरी रेता पानी जां कोई कम्म करना ऐ?" एह् कैंह्दा, "वीर, बनेगा स्हेई, पर थोह्ड़ा टैम लग्गेगा, साढ़ा कम्म उद्धर लग्गा ऐ।" इक गल्ल दिक्खने आह्ली नी, किन्ने चिर पैह्लें उ'नें टैंडर लेई लेआ, लेकिन इसी अद्धे च लटकाई ओड़ेआ, लोकें गी परेशानी होई। लोकां नूं, उ'नें नूं तां कोई निं ऐ। दिक्खो ना, कदूं दा कम्म लेआ, जद नेईं होंदा तां बस सिद्धी बोलदे, "भाई, साढ़े कोल कम्म निं ऐ, सानूं जां नेईं बारा खंदा।" इ'यां मतलब लटका छड़ना, लम्मा लटका ता, एह्दे नुकसान उ'नें नूं ते कोई निं ऐ, नुकसान सानूं। केईं बारी कागजां दे बिच, मतलब, केईं बारी कागजां च एह् बन गेआ होना रोड। मतलब, कागजां च रोड केईं बारी बन गेआ होना एह्। पर बार्डर दा उट्ठियै जाना, इक ते सारा किसान तकवा सारा इत्थै रौंह्दा ऐ। हां जी, हां जी। बार्डर दा उट्ठियै जाना, 2 घैंटे टैम भरना, फिर जाइयै गल्ल सनानी ते फिर बी कम्म निं होना, ते किन्ना तकलीफ होंदी। हून एह् दिक्खो ना, सवेरै जि'नें जाना, केईं बारी हून साढ़े केईं बंदे न जेह्ड़े, जि'यां मतलब आर्मी स्कूल बच्चे पढ़दे न, ओह् बंदे इत्थूं छड्ड के ना बाईपर जाके मकान कराए दा लै के उत्थै रेह् रेह् न। क्यों? कि गड्डी निं इद्धर आंदी। इन्नी ज्यादा दिक्कत। इन्नी दिक्कत। ते प्रशासन गी कदम चुक्कने चाहिदे, इ'यै लेह् ठेकेदारें गी ब्लैक लिस्ट करना चाहिदा। करना चाहिदा। एही ऐ ना, क्योंकि सानूं तंगी ते सानूं, बोलना तां अहीं ऐ ना, दूजा बंदा ते बोलूगा निं कोई, क्योंकि साढ़ा बंदा, अहीं लंघने आं, सानूं लोड़ ऐ हर चीज ऐ, बोलना अहीं ऐ। में इक कल्ला निं बोलना चाहिदा, सारी दुनिया ने बोलना चाहिदा। फिर ऐ कि जे नेईं ऐ ठेकेदार नूं, ते उन्नूं साइड दा करो, दूए बंदे नूं दो, टैम दो। ठीक ऐ, एह् गल्ल ऐ। बाकी बड़ी बुरी हालत ऐ साढ़े मतलब इलाके दी, बहुत ही बुरी हालत ऐ। साढ़े कन्नै स्थानीय निवासी, जिंदा एह् गलाना हा कि इस रोड गी लेइयै जेह्ड़ी ऐ ओह् काफी बारी असें एह्दी बनाने दी जेह्ड़ी ऐ ओह् मंग असें चुक्की ऐ, लेकिन प्रशासन जेह्ड़ा ओह् तस दा मस निं होएआ और परेशानी जेह्ड़ी ऐ ओह् दिनो दिन बधदी जा दी। रोड दे उप्पर जेह्ड़ा कैंकरा खिल्लरे दा जां धूड़ मिट्टी जेह्ड़ी उट्ठा दी ऐ, ओह्दे कन्नै बड़ी दिक्कत होआ दी ऐ। और मैक्सिमम इ'नें आखेआ कि जिन्ने बी ग्राएं दे लोक न ओह् इस राह् गी जेह्ड़ा छड्डियै ना और दूई बक्खी जाने गी जेह्ड़े मजबूर होई जंदे। और केईं दफा एह् गल्ल जेह्ड़ी ऐ असें प्रशासन धोड़ी पजाई बी ऐ, लेकिन प्रशासन ने कोई ध्यान निं दित्ता गेआ। ते लिहाजा लोक एह् मंग करा करदे न कि जल्दी शा जल्दी जेह्ड़ा प्रशासन ऐ एह्दी बक्खी ध्यान देइयै रोड दा जेह्ड़ा कम्म ऐ जेह्ड़ा ओह् पूरा कीता जा, ताकि लोकें गी जेह्ड़ी परेशानी आवा करदी ऐ ओह्दा हल होई सकै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर।